बाप रे बाप तनकी जोर से लागल बाटे। अनकी पर जाइम न हो चपेटाना के ताल ओरे, लेकिन चपेटाना के ताल ओरे ना जाइब। बड़ा इतना रबिया बोलता चर्री में बैठला खातिर। हम ओकरा से कहतनी कि लइका हमरा के पैदा करा दे, तोहरे एगो निशानी पोसल चाहतनी। मुँह नहीं निशानी ना तारा के देखा देव कि तू केकरा के अनसंट बोल ले रहा हवा आ बदनाम करावल चाहतड़। तार ना कोई नी जियान तो सोच लिया होखे ना देही अपना के बदनाम। हीरे कहिया से लगन खत्म हो रहे कि हम पूरी उड़ी खाए ना जाइब कोई के घरे। अगर बियाह पड़ता ना जइबू तो ई लगत सन मेहरानू कहे आ ये तो फलाना बुनाए रे का हो ना नाइल हड़ू हमारा घरवा काहे नाइलू हो। अगर चल जा ना खइबू तो काहे नहीं खू खात हो। छुआ छूत लागत तहरा के कौनो चीज प्रॉब्लम बा ऐसे बतिया लागत सन तो खही के पड़ता। सोते निकले दहु पहले देख लेबे दहु नहीं खसन। हाँ हाँ इहे एगो जगह बा कि टेढ़ई भी करतनी आके फ्रेश भी हो जातनी। एक दिन के बोलल तहार रोज रोज निकालब तू का जानतड़। जौने मन में आई तौने बोल देबो। आब आ चरी काट के लेके जा आ देख तहार का हाल होता। बाप रे बाप कहेलन आदमी ठीके न देख हो कपार पर के बोझा अड़ा जाई लेकिन पेट में के बोझा ना अड़ाई। जोड़ करता तो बेचैनी धलेता कि कब सोच करी कब करी। जब तक ले चरी खत्म होता नहीं खन आ तब तक ले हम हूँ एमा ले सोच कइल बंद करत नहीं खी। ससुर के नाती ना खैला बिना मर जी बजा हमारा नियन बा कि तनी ओगोरिया कर दे था कि तनी गाय भैंसन के हो जाई लेना पताई खाती दूध तनी बढ़िया देते से। हाँ तो वो बिया ले आइल है जापान से ना कहलस कि ले जा जइबा तो तू जानबा कि देख के करा के दम दूध दम हचार हचार दिया सा। देखो ई में दम ई बा एक पीस बा नहीं। अरे बाप हो बाप सारा बैठल बैठल मनो न अजुआ जथा कोनो आवते नहीं खासा के तन की सर समाचार होई। आहा कोनो कुशल बन सका आशा बा। पढ़ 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 साला कोनो लाइटरिंग करता सका एमे घुस करे। हाँ तो मैं पटवले है वो सुखा गई बाटे पानी वो ठंडा ठंडा कुल कुल एकरा में हवा बहत सरवा आड़ा सोच सकी बैठ जाए मारब के ससुर वो फेचकुर बिक दे वजह हल्का में ले थवजा सारे रो कौन हमरे हुला सरवा घोई से नहीं लगावले बा तो का पता करत है सारे कवन हुआ। हाँ तो ये मा सोच के लिए बड़ा आनंद न बा ठंडा ठंडा बा मन करता कि यही में सूत जाए। सोच करे आइल बानी तो सूतब कैसे। बढ़िया ले पेट ठोक ठोक के आ सोच कौन अरे हरामिया ये हरी आई हो दादा कौन अरे ढेलो मार था सरवा नहीं खासा निकलत कौन अरे अब हम का करी। आई हो दादा ये तो फिरिंगी बुढ़ावा हमन अब हम का करी। रवि नहीं खान अब नहीं हन का रवि से काम उनका से मंगले रह। हाँ हाँ पता चल गई बा का। हाँ हाँ पता चल गइल बा। हाँ मम्मी के कोई छुआ था
मम्मी के छुअता। गाना ठीक गवले वहाँ पता चल गई बा मम्मी के कोई छुअता मौसमी के। सार के समझ में आओ तब जवान हो गई बना। सही कहा था रीते सवा कि जा तो लड़का बढ़ बढ़ के ना कांड करा था। कौन कांड कैले बड़ा? ओहो हमारा लड़का के पटौले बालू ने। लड़का के पटेले बनी का जी? रही कुल कोहे में लाज लाज का लगी, लाज का लगी। तुहारो लाज लगा था कि बाप के सामने रवि जी के खोज धरू वो सिवनवा में और वो सार के भर तो हमार लगी हन देवर। हे जी ई का करतनी? लगावत है फोन सार के बुलावत है। अयो दादा मारा भी बेरा ना ऐसा लबेदा में कि जे माले आइल वहाँ सारे वही में घूम भेड़ुआ के हम छोड़ावत है। तो ई कुल का करतनी जी? फोन लगावत है। हाँ हेलो का आला बेहुदा का आवे? हाँ आयो काम अचरी हाँ चरिया जाब वो गोरा था सारे भूख लागल जाए घरे 2 मिनट खड़ते आप आवा तारा बना दे कातरे ऐसा ही हम छपटात है। ठीक है आओ आवत है ये मा का आए अब बहाना बनाइबू कि लाइटिंग लागल है घुसल उ कबे के इंतजार करत रहलू। नहीं जी हम बहाना नहीं कर जल्दी हट। कैसे? हाँ कराटा सीख ले रही। कराटा ना जिग जोग में ना बचपने से रहत रही 6 महीना रानी कोनो जानी सही ना हमारा से लाग जाना चोर 40 सालों के तो एक झटका में पकड़ ले समझलू। तो आर कब तक ले चोरी चला था पता चल गई। दिमाग तार खराब बा। आजो धैले बाड़ू एकर मतलब कबे के इंतजार करते रही तोरे के न हो तो हमारा से कहू बेरी बतिया नहीं को कहा त बाबूजी से कह तड़ू एकर मतलब सोरस पर भी तगड़ा लगावल चाह तड़ू केनियो से कनेक्शन कटे मत। ऐसा कोनो बात नहीं है। ऐसा बढ़िया रे चोरी कैला ओरी बढ़िया चोरी कैले रहता चीज का चोरी कर ले बारी? एक दिल चोरी कैले बारे दिल हाँ हाँ ई मार के अकेले में खुलल जनी के दिल हम दे देबो। आय अबे छान बारे बदल गइलू अबे तो रवि जी के खोजत रहलू। नहीं खी रहत त हमके खोज तड़ू आ रहत नहीं तो कौन भतार के लागत खोजे। तब एकरा में का करेलू जब खोजत ना हो तो का करे रहू रे वाह। ई कुल नत कहिंदे जी हमर घर ले मार के पके दिहन ए जा। बाबूजी ई 2-3 दिन से आवत तड़ी एमे बैठत तड़ी लैट्रिन करे का हाँ। अब बहाना ओहो समझ में आ गया कि बहाना बनाव तड़ी कुछ बुढ़ावा बोली ई ना बताव कि पकड़ा तड़ू तबू नहीं के तहार आदत सुधरत। हम न सोच करे कर एबर नहीं लिहा सच कहतनी। सुना तो भेंट करे आई रहलू लेके केहू के सुते आई रहलू चरिया घूम ई कैसे बोलता पारा रहा? खई ठीक है चरिया बोले बोल अबे तो हाँ। बोला था अबे गोलाना बांध के उड़ा ए के ए बेरा ई का कहा करबो? ये तरा मारब कि 10 दिन उठबू ना काम करेला काम करेला हाँ बिना कामे कैले मारब आए हाथ गोड़ सब हारा लिया रे लाठी लिया चमर में ले भोरहरिया में देखिए जाके का भोरहरिया में मार उठत बैठत मारे न हल्का में ले थऊ 4 लाठी मारा तो 10 दिन ना उठब बचाला हम सोच करना है देखो देख सोच कर गलती हमारे में हो गइल ह 4 गो गाड़ी देना ह बाकी हम ना आई नहीं चाहत रहल हमरा आ जाए के बेर हम तारा कुछ ना बोले रहती कहीं ना। अरे एकरा ना एकरा घरे जाके ओरान पहले दे रोज रोज लाइट करे ओरहन दिल जाला जवान मेहरारू जवान लइका ओरहन दिही का करे बे भेड़ुआ रा भेड़ुआई करबा सारे मार भाई चक्कर कपड़ा फूट दे ए हे कहां के घरे जाता नहीं जो रे एकरा घर जो एक पहुंच जा के करा पहुंचा घरे? दे जा हाँ ना एकरा मरद भी ए बुढ़ाऊ पटा ले ही बा घर में ले जाके घुसा ले ही बा आए, चिंता ही नहीं कर। चला हो चेमर में चला हो छिनरा गुलवन तार बेटा समाज चेमर में चला देखा चेमर में ले जाता हूं। पानी दिखाई इनकी पानी देखइबा यार बल में हमार ए जा उनके कचौड़ी पूरी खियाओ मेहमान है त हाय हे मटिया मुहा में सारे उड़ के आ मार दे हुलिया के बार परनवा निकल के जेके चल मारे के रहल त ओके ना माराइल ह ना गोइल चोथ पूरा के ना कटिया तू ही कटिया ए आइल भी बुझाता कि फुलौरा खाए तू घर ए
ये बार छोड़ा ना एक मरद के शिकायत कर ये कह बरा ना आते को छोड़ा दे मानम ना अरे जाओ गारा सरा ये जा के आरो सारे